सुधा ओझा हुँ। अब म मेरो कथा सुरु गर्छु। एउटा सानो राम्रो बगैँचा थियो। त्यसको वरिपरि काठको बार थियो। पस्ने बाँसको ढोका थियो। एउटा गधा आयो। उसले भन्यो, आहा कति राम्रो सानो बगैँचा। ऊ गुलाफी फुल लिएर बस्यो। एउटा गाई आयो। उसले भन्यो, आहा कति राम्रो सानो बगैँचा। ऊ रङ्गी चङ्गी फुल लिएर बस्यो। एउटा बाख्रो आयो। उसले भन्यो, आहा कति राम्रो सानो बगैँचा। ऊ चमेलीको फुल लिएर बस्यो। एउटा खरायो आयो। उसले भन्यो, आहा कति राम्रो सानो बगैँचा। ऊ चौरामा बस्यो। एउटा हाँस आयो। उसले भन्यो, आहा कति राम्रो सानो बगैँचा। ऊ पोखरी लिएर बस्यो। एउटा कुखुरो आयो। उसले भन्यो, आहा कति राम्रो सानो बगैँचा। ऊ झाङमुनि बस्यो। एउटा बिरालो आयो। उसले भन्यो, आहा कति राम्रो सानो बगैँचा। ऊ ढुङ्गामाथि बस्यो। एउटा कुकुर आयो। उसले भन्यो, आहा कति राम्रो सानो बगैँचा। ऊ पिपलको रुखनिर बस्यो। एउटा बाघ आयो। ऊ आउने बित्तिकै सबै तर्से। त्यसपछि गधा भुत्रुक्क भाग्यो। गाई उफ्रदै भाग्यो। बाख्रो तर्सदै भाग्यो। खरायो जोडले भाग्यो। हाँस उडेर भाग्यो। कुखुरो डगदै भाग्यो। बिरालो लुसुक्क भाग्यो। कुकुर भुक्दै भाग्यो। बाघले भन्यो, आहा कति राम्रो ठुलो बगैँचा। बाघ चाहिँ मस्तसँग बगैँचामा निदायो। धन्यवाद। म मेरो कथा यही अन्त्य गर्न चाहन्छु। नमस्ते।